भगवान हे भगवान बिगन का लड़का बोलो पर दुआरवा बुझा तक ढेर दूर बका बोला भइले हम कुछ खइले नहइले नहीं खिए गोड़ लगत नहीं है बाबा। दूसरा बच्चा का समाचार बा? ठीक है बा। हाँ तब काहे के वो रोको तारा चले हम सवेरे से कभी ना होए बाबा पतारा में जातारा बियाह के बार की ना वो लोटा रो पतारा में देखी के एक बबुआ एक तो ससुए नहीं खे जामत कि एक बियाह हो दे बबुआ हमार लोटा हम चली पड़ता दिखिया यहाँ बिले मुंह नहीं खिदौले न खैले बाबल के सार ससुए नहीं खे जाए पतारा ले बोढ़ के बाबा ले बोढ़ के तू ही हो गइलो सार की बाबा जी के गाड़ी दे तरो जब तार सास जमले नहीं हमार माई बाबू रामन का हौसन उम्र पे तब हमारे शादी कल काहे खातिर कि कम से कम उमरिया इनकर बाटे जाता तो का धन दौलत तो बाटे नु राज करी हमार लड़की जाके ससुराल में ए सुन बियाह कइलस न तोरा और मुंह रहे हमरा से बियाह करे के देख हम बुढ़ाइलो नेनुआ रहिनु तोर बाबू माई आइल तो देखल ऐसन कुल छुटही मत बोल हमरा धन संपत्ति के कमी नहीं के का हमरा में कमजोरी बोलू है कैसन कुल बात कहो तरू कमी कुछ हो नहीं के बाकी एगो बात सुन ली आज के बाद हम एगो छू के काम ना करब ना खाना बनाइम ना कपड़ा धोम ना बर्तन धोम ठीक बनू कुछ ना करब का कहो तरू तू तो हम करौरा के जानते बानी। अच्छा ये बताई तनी मने नो आचर नो कपार पे से हट जाता तारा और मैच खिलाई लगता ई दिनो रहती है कि देख ला एक कुछ संस्कार माई बाबू ने सिखा के विदा कइले हैं बाबूजी हैं अरे ऊ आज तो आंगन में तो हम का करी हैं बताई रौरा देख ले एगो बात सुन ली हमार कान खोल के रौरा अगर रौरा अपना माई बाबू के सुनम नु तो हम हमेशा खातिर नहीं घर चल जाए ठीक बानू हम तो नया नया कन्या बानी मान तन 24 घंटा कपार पे लुगे डले रही मतलब हमारा अपन आजादी नहीं खे कि हम अपने घर में तनी नीमन से रही जैसे मन करी वैसे रही बाकी ना अपना मन से तो हम रहिए नहीं कर सकत माई भाई तो हमरे पे चिल्लाए लगत अड़ी माई के हमर हाई हिम्मत वैसे मैंने बूढ़ी के कहले रही कि हमारा मुँहे मत लागो लेकिन लागत रही ना हम कहले रही कि करनो भारी नतीजा तारा भोगे के पड़ जाई यही से और लहरा देनी है अब जाके अपना माई बाप से लड़ियन तब न अच्छा लगी हाँ हो देखो एगो हमनी के जमाना रहे कि सास ससुर के कितना मानत जानत रही जा हई देख आज के जमाना के औरत के बबुआ सुनो का सिखावती होता रहे की का बोलती है वो तारा से हम का बचियाई हम जाते नहीं अपना बाप से बचियावे और इहे तो चाहत रहनिया इहे चाहत रहनिया कि घर में आग लागो बड़ा इनका घुमंड रहला अपना बेटा पे है अब देखो कि का होखत है का ना है भई बेटा वाला होखत रहली है अब ना बेटा वाला होखे को ना होखे दे हम हमरा से का मांगा दर जो अपने बाप से मांगिए जो का करबो दूर तो ए पॉपी से दांत खराब होला बाप जब मांगे नहीं ये बुढ़ा ये कहला जाना तर रामधर के देखो तर गरी सवरवा के लइका के कातना सुशील ह बाप 20-25 साल के रहे तौना घड़ी से बाप पी ना देखलस कि हमरा पीठी पे तो हते बेटा खड़ा हो देखो तर के ना हो देखो तन एकदम चक चक कैले बा चारू ओर राम भरोसे तारो लइका बा तो कम ना हटे। अरे राम भरोसा बाबू राउर लइका के तारीफ हम कतना ले करी राउर जहाँ लइका भेटाला तहाँ तो जान जाए कि गोड़े छू के गोड़ लागेला समझा लो अपना मेहरारू के एकदम कुल अच्छा नहीं हो कहीं से कि सौंसे आई जब से घर में तो धन संपत्ति आवते ही बढ़ी गई बाकी ना एगो बहुत बड़ गलती कर दिलस तहरा के जन्मा के हम पहल के दिन जानले रहती नु कि हैसन कोख से निकल तो माहुर दिएवा दिल रहती बाकी ना कहे कि वो माई हो गर्मी सर्दी बरसात
9 महीना तरह के पेट में रखल से जानत रह। जब 6-7 महीना के रहनु तो बीमार भई रहे आ पेट में ना धुन तो ओकरा लात मारत रह, छटपटात रह। हम पूछी कि का हो, का भइल बा? तो कहलस कि ना जी कुछ हुआ ना, बबुआ खेलता। ओकरा पेट के तू फील्ड बना के खेलल, एको हाली ना कुछ कहलस, गलती कैलस। जानल उ तो गलती होइबे करी। बाकी जा तनी हम अभी 2 आदमी जरे बैठ के कुछ बतियावत तनी आ ओकरा के हम समझाई कोनो ऐसा गलती नत करी है कि जौना से हमार नाक कटो। तहरा जोरे तो चलियो जाई, बाकी ओकरा जोरे 1 मिनट ना चली। इज्जत के ख्याल रखो, घर के मान मर्यादा के ख्याल रखो। एगो वंश बढ़ो आ 2 जन्मौले बढ़ो, उहनी के बारे में सोचो। आज हमारा के हैसे तू जवाब देता रह, काल उ तरह के जवाब दी से तो कैसन तरह करेजा पर लगी। तू हम जोरे बटबो कि ना बटबो? बाटो बबुआ बाटब, बाकी तहरा अब वही क्रोध शांत हो जाई तब बाटब। अब वही जा जहाँ जाता रहता है, जा तनी ओकरा से पूछ लेबी अब बाटब। ए मंगरू गमाई, हाँ बोली बोली का कहतनी? का बात भई रहल घरे हो? का हम रोवे के बताई? 40 साल में हम रोवे के कुछ बताओ नी कि आज मुंह खोली। ई का बताइयो हम न बतावत बानी। मंगरू गमाई, ये कौन हम चीज देखत नहीं हो? हई इनका 4 दिन घर में ना आइला भइल, आज तक ले केहू घर के बाहरी कदम ना रखल। आई घर के बाहरी औरत कदम रखती है। तारा घर में ई संस्कार नहीं केहू सिखौले का? ना हमार कोनो संस्कार बटुए, रोबरा सबके संस्कार बटुए। देखत नहीं कि कितना संस्कार बटुए कि दिन रात पतो एक चुगली होत बटुए दुआर पे। घर के बात ह, घर ही में रहे के चाहिए। चली सब है अपना अपना काम में चली जाए, कुछ होत रहेला। तनी नया नोहर बिया अहो तारा सब बाटे के नुका है नहीं है क्या रे मशीन आप चीर दी तरह के? ना बबुआ बांट दे। हमारा कहे के आरा मशीनों पर चीरबो, आरा मशीनों पर तरह के ये चेरी है सो जौन के सिखावत तरह, जौन तू बाबू जरा व्यवहार करत तरह ऐसने व्यवहार ही तू लइकवा तारा जरा करी है सो। हमारा कहे के आरा मशीन पर चीरबो, छोड़ है काम कुल्ही। चलो हम तारा जरा पहले बांटिए दी। प्रणाम मुखिया जी। खुश रहे, खुश आई राम भरोसा जी। कहीं समाचार तो ठीक है बा। का बात बा राम भरोसा जी की रहे हालत में वही मने का कोनो बात बता? बातें नु बा, बात ना रही तो हम कैसे थी? तनिकी से हम चाहते नहीं कि घर के इज्जत घर ही रहे। हरावा बनी मुखिया, तनिकी से हमारा घर के चल के हमारा मंगरू बबुआ के समझा दी। नहीं सुन समझत नु तो हमारा के बात भी हमरा गोड़ धरते नहीं। का मंगरुआ को हट करता का? हाँ अब पूछी मत। चली तो मुखिया जी घोड़िया ले ली का? ना को देख जाए के बा घोड़ी चली यही तरी चल चलो। काहे मंगरू, काहे बुढ़ा दे रहती कला कैले बड़ा? का बात बा? पूरा बेचारे देखत नहीं जे माने हकासल पियासल हमारे यहाँ गइले हैं। का बात बा? बाबू तो आज ले हमारे के कुछ जानबे न किले। का जाना चेचा है बे जानले हाथ भइल बड़ा। आज ले तो हमारे के कुछ जानबे न किले। कुर्सी यार रस पैदा किले छोड़ दिए। कुर्सी यार तरह के पैदा कैले रही, एगो सोना से लइका रह, तरह में कौन कमी छोड़ले रही ई बताओ हमरा के। हाँ बाबू अब कैले हाथ भइल बड़ा। तू मन का सोना का सिकरी पहनले बड़े ही तरी, ई तो कुछ कैले ही नहीं का। गावा दिन पहनले बड़ा नु तोनो बाबू के खोल के दे दो। बाबू के करे तरह से ना दियाई।
तो सब बात दे दो तब बटी हो सब बड़ा बंटवारा करे। ए बबुआ आयुष तनी जा तनी चाह मुखिया जी खातिर बनवा के ले आओ। ये मुखिया हमें हाय खाली मुंह देखल बतियावा तड़न और ऐसा मुखिया रहल चाहे ना रहल बात बराबर बैठ गए। मंगानुआ कन मौगी कतना फट फट बोलती है। तने को संस्कार में के रगल सारा अंदर पैरा होत ई संस्कार सिखाए बोल बड़ू ढेर संस्कार सिखावे वाला संस्कार सिखाओ तरू। मारे जमाना नीमन बाजी हम फुहारे रह गई जी कम से कम ये दिन नानू हमरा देखे के पड़ी। हाय रे जबाना जाना तारा खुर्शेदन भाई की है जहाँ जा तो ये देखो घर घर के कहानी हो गई बा। हम तो समाज के बुजुर्ग लोग से बात कहब कि अपना परिवार के लड़का होके पतोई होके बेटी होके ओकरा के अच्छा संस्कार दिया कि अच्छा समाज के नवनिर्माण होके। ये हमारा आग्रह बा। आई हमनी के वीडियो कैसन लागल ये हमरा के बताई सब है। दर्शक लोग से आग्रह बा कि जन चैनल बा हरिदर्शन फौजी तेरा के लाइक करी सब है और सब्सक्राइब कर समझे ये हमारा आग्रह बा। धन्यवाद। गाइस जो मेरे पापा बोले थे उस वीडियो को लाइक एंड सब्सक्राइब करिए।